बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरह मुम्तहना। ए ईमान वारो, मुंहिंजे दुश्मननि ऐं पंहिंजे दुश्मननि खे दोस्त करे न वठो। उन्हनि ॾांहुं दोस्तीअ जे करे पैगाम मोकिलियो था, हालांकि जेको अव्हां वटि सचो दीन आयो आहे तंहिंजा उहे मुनकर थी चुका आहिनि। पैगंबर खे ऐं अव्हां खे पंहिंजे वतन मां हिन करे कढनि था त पंहिंजे पालणहार अल्लाह ते ईमान आंदो अथव। जेकॾहिं ख़ासि मुंहिंजी वाट में जिहाद करण लाइ ऐं मुंहिंजी रज़ामंदीअ हासिल करण लाइ निकिता आहियो, उन्हनि ॾांहुं दोस्तीअ जे करे ॻुझो पैगाम था मोकिलियो। हालांकि जेकी ॻुझो करियो था ऐं जेकी पधिरो करियो था सो आउं चङी तरह ॼाणंदो आहियां, ऐं अव्हां मां जेको ईअं कंदो सो बेशक सिधो रस्तो भुलियो। जेकॾहिं काफ़िर अव्हां खे लहंदा त अव्हां जा पका बैरी हूंदा ऐं अव्हां ॾांहुं पंहिंजा हथ ऐं पंहिंजूं ज़बानूं ईज़ा लाइ टिखियूं कंदा ऐं घुरंदा त जेकर कंहिं तरह अव्हीं बि काफ़िर थियो। कॾहिं न अव्हां खे अव्हां जा माइट ऐं न की अव्हां जो औलाद क़यामत ॾींहुं को फ़ाइदो ॾींदो। अव्हां जे विच में अल्लाह फ़ैसिलो कंदो ऐं जेकी अव्हीं कंदा आहियो सो अल्लाह ॾिसंदड़ आहे। बेशक इब्राहीम ऐं जेकी साणस हुआ तिने तरीक़े में अव्हां लाइ चङी पैरवी आहे। जॾहिं पंहिंजी क़ौम खे चयूं त बेशक असीं अव्हां खां ऐं जिन खे अल्लाह खां सवाइ पूॼींदा आहियो तिन खां बेज़ार आहियूं। अव्हां जा मुनकर थी चुकासूं ऐं असांजी ऐं अव्हां जे विच में हमेशह दुश्मनी ऐं वेर पधिरो थी चुको, जेसीं ताईं हिकु अल्लाह ते ईमान न आणींदव। इब्राहीम जी पैरवी चङी आहे, सवाइ हिन ॻाल्हि जे त इब्राहीम जो पंहिंजे पीउ खे चवण त तो लाइ ज़रूरु बख़्शिश घुरंदुसि ऐं अल्लाह खां तो लाइ कुझु करे नथो सघां। इब्राहीम ऐं संदसि साथियुनि चयो त हे असांजा पालणहार, तो ते भरोसो कयोसूं ऐं तो ॾांहुं मोटियासूं ऐं तो ॾांहुं ई मोटणु आहे। हे असांजा पालणहार, असांखे काफ़िरनि जो ज़बरदस्त ज़ेरे दस्त न कर ऐं असांजा पालणहार असांखे बख़्श, छो त तूं ई ग़ालिब हिकमत वारो आहीं। बेशक उन्हीअ मथीअ जमात में जेकी पैरवी अव्हां मां उन्हीअ लाइ आहे जेको अल्लाह जे इल्काह ऐं क़यामत जे ॾींहं जे अचण जी उमेद रखंदो हुजे, ऐं जेको मुंहुं मोड़ींदो त बेशक अल्लाह सभ खां बेपरवाह साराहियल आहे।